पूजन विधि के बरस ये सामान्य काल के 32वां एतवार, नवंबर महीना के 12 तारीख 2023। सुसमाचार पाठ संत मत्ती के लिखल अध्याय 25 वचन संख्या 1 से 13। सुसमाचार पाठ के सुना। यीशु कहलाई, वो समय स्वर्ग के राज वो 10 जन कुंवारी मन नियर होवी, जे मन अपन अपन दिया लेके दूल्हा संगे भेंट करे निकल लाई। वो मन में से 5 जन निर्बुद्धियारिन मन रहाई और 5 जन बुद्धियारिन मन। निर्बुद्धियारिन मन दिया तो लेगलाई मगर तेल नहीं धरलाई। बुद्धियारी मन अपन दिया संगे चुक्का मन में तेलो धरलाई। दूल्हा के आवेक में देरी होवल से सब मन जुपेक लगलाई और नींद आई गलाई। आधा रात के गुल सुनालक, देखा दूल्हा आवाथे, उकर संगे भेंट करे बाहरे जाबा। तब सब कुंवारी मन उठलाई और अपन अपन दिया सिरिया के लगलाई। निर्बुद्धियारिन मन बुद्धियारिन मन के कहलाई, अपन तेल में से हमरे के कैट को देवा, कारण कि हमार दिया निजा थे। बुद्धियारिन मन जवाब दिलाए, के जान शायद हमार और तोहर लगिन तेल पूरी की नहीं, बेस होता तोहरे दुकान जाई के अपन लगिन तेल किन लेवा। वो मन तेल किने गेलाई कि दूल्हा आई पहुँचलक। जे मन सपीर रहाय से मन ओकर संगे बिहा घरे ढुकलाई और दूरा ढपाई गेलक। पाँचे दूसरा कुंवारी मानो आलाई और कहे लगलाई, हे प्रभु हमार लगिन दूरा उघराई देव। इकर में वो जवाब देला, मैं तोहरे मन के सत्य कहा थो, मैं तोहरे के नी जानो। चकर लगिन जगते रहा, कारण कि तोहरे ना तो दिन के जानल और ना वो घड़ी के। प्रभु का सुसमाचार। हे ख्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को my father Frederick संतमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि हमरे के अपन क्रिस्तानी जीवन के बड़े चालाकी, होशियारी, चौकसी और दूरदर्शी होई के जिए चाहिए, जेकर से हमरे जब प्रभु आबाई अपन हाथ में विश्वास के दिया जलाते हुए उके स्वागत करे पारब। छोटका आकार में कहबो हले प्रभु के स्वागत करे लगिन हाथ में विश्वास के दिया धैर्य के सब खन तैयार रहेक, सब खन सपीर रहेक। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मान, 2 हफ्ता के पाछे पूजन विधि के पूजन बरस सिराई आवे के अवसर में कलीसिया आज के सुसमाचार पाठ में देवाल 10 जन कुंवारी मन के नमूना के जरिए हमरे के दुनिया के और हमर जीवन के अंत के बारे मनन चिंतन करे के लिए नेवता देवेल। 10 जन कुंवारी मन के नमूना के मुख्य संदेश ये है कि जे कन प्रभु यीशु दुनिया के अंत में महिमा के साथ घुर आबाई, से खान जे मन यीशु के सुसमाचार उपरे पोख्ता विश्वास करके पवित्रता, पोख्ता विश्वास करके पछतावा करें, से मन स्वर्ग राज के इनाम पाबाई। लेकिन जे मन लापरवाही से विश्वास में ढीला सीला होई के चलें और पापी जिंदगी के सुधरायक नहीं खोजें, पापी जिंदगी के छोड़ेक नहीं खोजें, से मन तिरस्कार करल जापाई। ये दृष्टांत अनुसार दूल्हा है काई प्रभु यीशु ख्रिस्त। दूल्हा के आगमन है के प्रभु यीशु ख्रिस्त के अंतिम आगमन, जब वो दुनिया के अंत में महिमा के साथ घुर आपाई। बुद्धिमान और निर्बुद्धियार कुंवारी मान है काई बेस और अनेस क्रिस्तान मान। बिहा भोज है के स्वर्ग के सुख, दिया है के विश्वास, तेल है के हमार भला काम मन, चाहे ईश्वर के कृपा जे की विश्वास के दिया के जलाते रखेल। जब भी ये दृष्टांत में कन्या के 10 जन सहेली मन के बारे एकला लिखल है और कन्या के बारे कोनो लिखल नखे, वो तो बुझाल है। जरूर कन्या है के कलीसिया यानी विश्वासी मन के समुदाय जे की स्वर्गीय दुल्हा के घुर आवे के डहर। देखते रहे। सगरो कलीसिया ख्रिस्त विश्वासी मन के समुदाय 10 जन कुंवारी मन लेके अपन हाथ में दिया धैर के, विश्वास के दिया धैर के स्वर्गीय दूल्हा यानी ख्रिस्त के अंतिम आगमन के डाहर देखते रहेल। हमार स्वर्गीय दूल्हा यानी यीशु ख्रिस्त के अंतिम आगमन के डाहर देखते रहेल। हमार स्वर्गीय दूल्हा यीशु ख्रिस्त जे कोनवे बेरा आबाई से बेरा ओके भेंट करे लगिन बुद्धिमान कुंवारी मन लेके सपेर के रहे चाहिए। जब हमरे ओकर बिहा मड़वा में यानी स्वर्ग राज्य में डुइक के ओकर तैयार करल बिहा भोज यानी स्वर्ग सुख के सवद चाखे पारा। आज के पाठ अनुसार 10 जन कुंवारी मन जे दूल्हा के स्वागत करे लगिन निकल रहाय, वो मन में से 5 जन बुद्धिमान रहाय और 5 जन निर्बुद्धियारिन मन। दूल्हा के आवेक में देरी होवल से 10 जन कुंवारी मन जुपेक लगलाई और नींदाई गेलाई। अध्याय 25 वचन संख्या 5 के अनुसार हमरे ये पाठ के उतना गौर से और ध्यान से नी पढ़ के कभी कभी सोचिल की खाली 5 जन निर्बुद्धियारी मन नींदा लाई, ये गलत सोचे के निंदा लाई तो 10 जन होले हो बुद्धियारिन मन और निर्बुद्धियारिन मन के बीच का फर्क रहे, का फर्क रहे। बुद्धियारी मन अंदाज कर रहाई कि दूल्हा कितनो देरी करके आवे पारेल, चाहे कोनो बेरा आवे पारेल। दूसरा मन के शादी बेरा वो मन उसन होवेक वो मन देख रहाई, दूसरा मन के शादी बेरा उसन होवेक वो मन देख रहाई, वो मन के एक्सपीरियंस रहे, वो मन के अनुभव रहे, से कर से वो मन चालाकी से दिया संगे तेल के चुका मन के हो धैर रहाई। का हमरे ये रकम के चालाकी, होशियारी, चौकसी और तैयारी अपन आत्मिक जीवन के बारे देखाइल की अगर नहीं देखाइल होले स्वर्गीय दूल्हा कोनो बेरा आई के हमरे के ओहे लेके कहवाई जे लेके निर्बुद्धियारिन मन के कहलाई मोय तोहरे के जानबे नहीं करों। अध्याय 25 वचन संख्या 12। उकर अवल पाछे ना समझदार कुंवारी मान के मान फिराव करे चाहे अपन लापरवाही, बेलुरियापन और निर्फिकिर जीवन के बदली करे कोनो मौका है नहीं मिलला। हे प्रभु हमार लगिन दूरा उघराई देव कही के दूरा के कितनो ठक ठका ले हो कोनो फायदा नहीं होला। अगर हमरे मन जीवन सुधार और चरित्र गठन करे के हरेक मौका के हेराते जाओ और नींदाल रहा होले पाछे पछताए से कोनो फायदा नहीं होवे। आइज प्रभु हमरे के अपन दिल जांच करके देखे कहें का हमरे अपन क्रिस्तीय जीवन के बुद्धिमानी होशियारी से जिया थी की निर्बुद्धि से, सावधानी से की बेफिक्र और लापरवाही से, पूरा जोश से और होश से जिया थी कि निंदाल दशा में। ना समझदार कुंवारी मन लेके हमरे हो जब हमार जीवन में ईश्वर के डहर देख देख के अनसाई जाइल तब अपन कर्तव्य काम ऊपरे नींदाई जाइल, यानी वो मन के बारे मूर्ख लापरवाही करिल जे कान देखिल कि ईश्वर अचरज ढंग से हमार शोभ इच्छा कामना और मांग मान के पूरा नहीं करें, हमार मन चाहल चीज के नहीं देवेन, हमार बिनती के एक एक बेर नहीं है सुनेन, तब हमरे अपन विश्वास और सेवा काम के जोश के घटाई देविल, जोश के घटाई देविल, कर्तव्य काम मन में लापरवाही करिल यानी ढीला सीला होइल और नींदाई जाइल। यखन अपने के तानिक जांचब का हमरे ये रकम के नींद में सुतले आही कि जागते आही, सुतले आही कि जागते आही। 10 जन कुंवारी मन के नमूना केर और गोटेक मुख्य संदेश है के दूरदर्शिता। दूरदर्शिता, दूरदर्शिता के माने है के पांचे के खतरा, दुर्दशा और नुकसान के आगे से मन में कल्पना करे, चाहे मान में अंदाज करे, माने मान ये सोच विचार करे चाहिए कौन डहर में जब होले खतरा चाहे विपरीत में फांसे के पूरा संभावना आहे। नमूना लगिन दुनिया में हमरे देखिल कि काइनो टू गाड़ी मन जैसन की बस, ट्रक, जीप, स्कूटर के पीछे बटे, चाहे कभी कभी ट्रक गाड़ी मन के हेठे चाहे पोछ बटे, बस गाड़ी मन के पोछ बटे गोटे अधका चक्का रखल रहे, बहुत एक्स्ट्रा एक तो चक्का रखल जाए। चाहे कभी कभी स्कूटर में जीप गाड़ी में फिट करल जाए, कारण कि सभे ड्राइवर मान जानेन कि बीच डहर में गाड़ी के कोनो गोटे चक्का पंक्चर होए पर फाटे पर से कर से उमन बड़े बुद्धिमानी और चालाकी से एक अधका चक्का के आगे से जोगड़ करके रखें। अगर गाड़ी के कोनो गोटे चक्का पंक्चर होवेल तब अधका चक्का के बहराई के जल्दी जल्दी फिट करें। यह के आज केर पाठ में हमरे सुन ली बुद्धियारिन कुंवारी मन आगे से माने मन सोच रहा कि दूल्हा अगर देरी करके आवी हमार तीन दिया जलाए लगिन काफी तेल के जोगाड़ रहे चाहिए, एक्स्ट्रा तेल के जोगाड़ रहे चाहिए। अपन वो मन अपन व्यवहार में बड़े चालाकी, होशियारी और चतुराई के देखा, कारण कि बाकी शादी मन में देख देख के उमन अंदाज कर रहा है कि अनेक शादी में जे लेके होयल ये हो शादी में दूल्हा के आवेक में देरी होवे पारेल। वो मन सोच रहा है कि आगे से काफी जोगाड़ नहीं कर ले दूल्हा के स्वागत करे के काम में फेल हुआ, मगर निर्बुद्धियारी मन अपन दिमाग नहीं लगा लाई और लुर बुद्धि के व्यवहार नहीं कर लाई, उल्टा मोरक लापरवाही, बेतैयारी, बेजोगाड़ और ढीला सीला कर लाई अपन कर्तव्य काम मन में। यही नियर हमरे के अपन आत्मिक जीवन और चरित्र गठन करे के बारे में उतना है चालाकी, होशियारी और चतुराई देखे चाहिए और आगे से जुगाड़ करके रहे चाहिए। पांच जन समझदार कुंवारी मन लेके जीवन के डहर में जे कोनो खतरा है चाहे विपरीत है से के आगे से अंदाज करके सामना करे के ले जोगाड़ होई के नहीं रहले जीवन के डहर बेड़ायक चाहे बर्बादी के डहर में जाए खेर पूरा खतरा आहे, पूरा संभावना आहे। हमार परिवार और अड़ोस पड़ोस में जितना मन कोनो खराब काम और खराब अभ्यास में फाइस के जीवन के ढार बढ़ाई जहाँ से मन के जीवन कहानी से मालूम पड़ेल कि वो मन शुरू से है सावधानी रहा, चाहे अपन धर्म विश्वास में पोख्ता नहीं रहा, चाहे केकरो सलाह नहीं मानत रहा, नहीं सुनत रहा। नमूना लगिन हमरे देखी और सुनी की नंबर 1 अंधाधुंध जवानी प्यार कर के काई जन जवान चौड़ा चौड़ी मन फंस जाहां और काई जन धोखा खाहां। दूसरा हमरे देखी और सुनी की निशाबाजी के चलते काई जन के जीवन और परिवार पूरा पूरी बर्बाद हुई है। तीसरा हमरे देखी और सुनी की छोट छोट छुआ मन के हाथ में मोबाइल फोन देवे से और यूथ मन उके लगातार और बेलगाम व्यवहार करे से आंख, मस्तिष्क और चाल चलन लगिन का नुकसान का खतरा है। पांचवा परिवार में घराना बिनती निहे कराल से परिवार लगिन परिवार के एकता और विश्वास लगिन का हानियां है से कि हमरे सुई नहीं, मगर जानते हो सुइन के हो काई जन फिक्र करा थी, काई जन माना थी। जब विपरीत आवी, जब फंस जाब तब आखिरी घड़ी आज के सुसमाचार पाठ में कहा लेके हमार जीवन पर दूरा ढपाई जाई, तब कितनो बेर ठोक ठोकाए के हे प्रभु हमर लगिन दूरा उगराई देऊ कहले हो, घर भीतरे से जवाब मिली मैं तोहरे के साथे कहत हूँ मैं तोहरे के नी जानो। अध्याय 25 वचन संख्या 11 और 12। तब हे प्रभु मैं तो स्नान पाई रहूं प्रभु, क्रिस्तान रहूं प्रभु, गिरजा जात रहूं प्रभु, जय यीशु कहत रहूं प्रभु, मोके बचाऊ कहले उद्धार होवी की? उद्धार होवी की? जीवन के परीक्षा मन के सामना करे लगिन हमरे के आगे से काफी तेल के जुगाड़ करे चाहिए। काहे के ये तेल तेल है के ईश्वर के कृपा, बिनती प्रार्थना के शक्ति, संस्कार मन के कृपा, ईश्वर के वचन, आत्मिक गुण से रोज हमार चरित्र गठन करे, बे सलाहकार मन के सलाह, बेस उपदेश मन के सुने इत्यादि। जीवन के परीक्षा के पार करे लगिन लंबा तैयारी दरकार है। सावधानी से ये लंबा तैयारी करके हमरे मन निर्बुद्धियारिन कुंवारी मन नियर जेखन विपैत चाहे परीक्षा है ओहे घड़ी कहिल हे प्रभु मोके बचाऊ, हमर लगिन राव कृपा और मुक्ति के दुरा उघराई देऊ। चाहे हमार कर्तव्य काम पूरा नहीं करिल और वो मन के पूरा करे लगिन दिन ठेलते रहिल, लापरवाही करिल और निंदाते रहिल, तब बाचेक पारब की, बाचेक पारब की। जे लेखे यीशु सुसमाचार में कही है हमार जीवन रूपी घर के ईश्वरीय कृपा केर चट्टान ऊपरे नी बनाए के बालू ऊपरे नी बनाए चाहिए। इकर माने खाली अपन ताकत, काम और पैसा ऊपरे विश्वास करके जीवन के घर बनाए के अपन लापरवाही और बेगर तैयारी के चलते जब जीवन के बर्बाद कर बैठिल तब कांदे चाहे पछतावा से कोनो पछतावा पछताए से कोनो फायदा ना के। खाली अपन ताकत, काम और पैसा ऊपर विश्वास करके जीवन के घर नहीं बनाए चाहिए। मत्ती के सुसमाचार अध्याय 7 वचन संख्या 26 और 27 में आहे। अपन लापरवाही और बेगर तैयारी के चलते जब जीवन के बर्बाद कर बैठिल तब कांदे चाहे पछताए से कोनो फायदा ना के। तब ना समझ कुंवारी मान लेके इके उके तेल मांग ले हो कोनो काम नहीं देवी और क्यों भी नहीं देवाई। असल में आज के कहानी में अपन सहेली मन प्रति समझदार कुंवारी मन के व्यवहार तनिक बेदयालु और कठोर रहे। ये तो ताज्जुब के बात है कि मगर प्रभु ये के जैन बुझ के बता हैं कारण कि आखिरी घड़ी चरित्र और ईश्वरीय कृपा किनाई नहीं होयल। सेकर से आज के समाचार के संदेश सुन के हमरे अपने के पूछती का मैं समझदार और बुद्धिमान कुंवारी मन लेके हेको कि ना समझदार ना समझ और निर्बुद्धियारिन मन लेके लापरवाह बेलुरिया बेफिक्र के आदमी है कौन। अपन आत्मिक और सामाजिक जीवन में सब लापरवाही, ढीला सीलापन और दूरदर्शी नहीं होए के चाल, विश्वास और कर्तव्य काम में जोशीला नहीं होए के कमजोरी लगिन खूब पछताए हमर लगिन आइज कितना उचित है के। बिनती हे स्वर्गीय दूल्हा हमार प्रभु यीशु हमरे रौरे के कन्या मन अपन दिल में विश्वास और सेवा काम के दिया जलाते राउर अंतिम आगमन के आस पैंडा देखते आही, मगर बीच बीच में खतरा, विपैत और परीक्षा आवेल से के सामना करे लगिन हमरे के बाल देव। हे प्रभु आओ और हमरे के रौरे के स्वर्ग राइज के बिहा मड़वा में ढुके देऊ, जहाँ हमरे बिहा भोज के सावध चाइक के अनंत शांति में राहे पराब। आमेन।